तो संगवारी हो, मैं बैठ गेंव खाना खाए बर। अउ ये गीता तको खात। का सब्जी खात? सेमी आलू, सेमी आलू, आमा के चटनी। ते कैसे बैठे बर आयस का? ता कैसे? हैं? ता कैसे? जल्दी जल्दी बेल। बेल रहे हूँ, मैं फास्ट हूँ। काटैया काट नहीं सकत। काट नहीं सकत माँ। पूछ ना, अगला पूछ। ए वो। माँ कटवा ले, कटवा लंबा लंबा है। जी हाँ। चल बता, ते काय करत हस? मैं हाँ? हाँ? का बोलथे? ठेठरी बोलथे, खुरमी बोलथे? कटवा बोलथे। मीठा वाला कटवा बोलथे। तो संगवारी हो, दूसरा दिन हो गे अउ बिहनिया बेरा के राम राम, जय जोहार हे। रात कन अब्बड़ रात हो गे रिहिस, मोबाइल वाला सुत गे रिहिस, तेकर सेती हमन वीडियो कंप्लीट नहीं करे हन। अब यहाँ ते बन गे हे। अभी हमन निकलबो 11-12 बजे सबो झन। दू ठन गाड़ी में, एक ठन गाड़ी में नहीं पूरत रहिस, एक ठन गाड़ी अउ लगा हन। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, स्वागत है आप मन के आज के एक ठो नया वाला ब्लॉग में। संगवारी हो, रात हो गई हवय, अब हमन जाथन गाँव। अउ गाँव काबर जाथन बता देथन, सस्पेंस भी रखन एला। कल हरय दीदी के, मतलब मोर डेढ़ सास के गोद भराई, एकर बड़े बहिनी के। तो हमन ह ना गाँव जाथन, गाँव से जाबो कल ओकर ससुराल, दीदी के ससुराल। तो अभी तैयारी वैयारी करत रहेन संगवारी हो, मार्केट वार्केट गे रहेन, सामान वामान ले रहेन, एकर सेती बहुत टाइम हो गए। बहुत टाइम हो गए। अब अभी रोटी पीठा बनाना है जाके वहाँ, एकर सेती जात हन। अब हड़बड़ी, बहुत ज्यादा ही हड़बड़ी है। देख सकते हो गणेश, जय भगवान, बजरंग बली वाला रूप में एक नंबर लगत है। अब बहुत ज्यादा हड़बड़ी है संगवारी हो, ओकर वजह से ना हमन कोई मतलब जो खरीदी वरीदी करेन तेकर हमन ब्लॉग नहीं बना पाहन। रास्ता में ब्लॉग चालू करे हैं। हमन कहीं निकलथन तो इसने कुछ ना कुछ तकलीफ होथे हमर मन साथ, ओकरे वजह से और ज्यादा टाइम वेस्ट हो जाथे। तो बने रहो संगवारी हो वीडियो में। वहाँ गाँव में ना दीदी मन इंतजार करत हे, गाली भी देत होही हमन ला, कभी भी ये मन टाइम से नहीं आइस हे करके। अब वाकई में हमर टाइम कभी फिक्स नहीं है, कहीं भी जाना रहे ना तो ऐसे हमर मन साथ होथेच, और ऐसे टाइम वेस्ट होथे हमर मन के। तो बने रहो वीडियो में, पहुँचे के बाद दिखाथन। और मैं फर्स्ट टाइम ना ससुराल तरफ के, 6 साल हो गए मोर शादी ला, लेकिन ये फर्स्ट टाइम मैं ककरो गोद भराई में संग हूँ। मोला बिल्कुल भी ये नहीं है कि का करना है का नहीं। और देखा जाए तो हमारे घर में माँ ह ज़्यादा कुछ नहीं करे। वैसे तो ओती बर दीदी है, बड़े दीदी है, मोर जेठानी है, वो करथे, लेकिन हमारे घर में ना मैं हूँ तो सब चीज़ मैं करता हूँ। अब कैसे करूँ तो नहीं पता, कल जो वीडियो में बने रहू ना तो आप मन ला पता चली कि कैसे कैसे करे हूँ, कहाँ है ना। तो मिलते हैं ना वहाँ गाँव पहुँचे के बाद, तो रोटी पीठा बनात बनात बने रहो वीडियो में। अरे हमन गाँव पहुँच चुके हैं और पूरा सामान वामान लेके आए हैं। देख सकते हो, मम्मी ह अभी पूरा निकालत हे। या सबसे पहली सब ला सोवावत हे। सबसे पहली नारियल निकालत। राशन सामान एमा हे संगवारी हो, दुकान से लाए हैं अभी। रोटी पीठा भी बनही है अभी, आप मन ला दिखाबो। अउ ये दे भौजी मन, भाभी मन तक आ गए हैं, सब रंधैया गढ़ैया मन। भौजी मन, भाभी मन। अउ ए रे गीता तको हावे। ओए। गीता नहीं रही, कहाँ जाही? कैसे आथे यार? एकदम जूम करबे त एक नंबर साफ आथे। सब सामान वाला निकालत हे, अभी तेला ही बैठबो रात भर। त आप मन भी देखत रहू का का रोटी बनाथन तेला, है नी? है ना? हाँ। लेटे हो। तो फिलहाल तो संगवारी हो, मोला बल लगत हे जोर से भूख, मोला खाना दे। कैसे? चल, चल। चल, मोला खाना दे। तो संगवारी हो, मैं बैठ गया खाना खाए बर। अउ ये गीता तको खात। का सब्जी खात? सेमी आलू, सेमी आलू, आमा के चटनी। ये देखो संगवारी हो, सेमी आलू अउ टमाटर, आमा के चटनी जी, टमाटर। हाँ, ये दे भाभी मन ह पिसान सानना स्टार्ट कर डरिस। अउ माँ ह आगी बारो, आगी बारो का। माँ अभी ऑर्डर पर माँ काम कर रही है। तो बने रहो संगवारी हो, काय काय रोटी बनाबो दिखाबो आप मन ला। फाइनली चूल्हा बार डरे भौजी ह, अउ एती बर आटा सनई चलत हे। मैदा हे कि आटा हे वो? अउ एती बर माँ काटत कटवा। अउ गीता, ओए, ते कैसे बैठे बर आयस का? ता कैसे? हैं? ता कैसे? जल्दी जल्दी बेल। बेल रहे हूँ, मैं फास्ट हूँ। काटैया काट नहीं सकत। काट नहीं सकत माँ। पूछ ना, अगला पूछ। ए वो। माँ कटवा ले, कटवा लंबा लंबा है। जी हाँ। संगवारी हो, माँ है ना, काटन नहीं देवत हे, अपने काटत हे। ककरो कटइल भात नहीं है वहाँ। भात कटवा यार। अरे, पानी छान ना वो। एक एक ठन काटबे त के दिन लगही वो? एक एक ठन काटबे त कतना टाइम लगही? वहाँ का टाइम लगे? अभी तो आगी नहीं सुलगे। एती बर आटा म गुड़ डलावत हे। पहली बार संघरे हंव एकर संग सब चीज। हैं? पहली बार संघरे हंव ये सब। कैसे लगत हे? मजा आ नहीं? मजा नहीं आवे। काकरो काम ला पसंद नहीं करे दई। एक कनिक ओकर कर उठ के जाथे, एक कनिक ओकर कर उठ के जाथे, तुम्हारा ये नहीं है, तुम्हारा वो नहीं है। देख ना, एक एक ठन काटत बाप के दिन लगही ते। अउ झुल झुल के काटत जानो मानो एकदम कड़ा हे तइसे देख ना। ताकत लगत तइसे। ये दे बनी लंबा। ए ओ भौजी, सुता दे मारा लेके। चल, तोर बहिनी सुत गे, चल, सुत। हमन जान सुते बर। नहीं गे रिश्ता नहीं है। गे रिश्ते आइस। देख, का हो, लेंदरा नहीं, फेंदरा नहीं रहे, बिंदास खाथे, सुतथे, ओते बुजुर्ग, बुजुर्ग। मोला नींद नहीं लागे वो। पेट भर भरना चाहिए ओकर। अभी 2 बजे, 3 बजे भी सोतहूँ, फिर 4 बजे नींद खुल जाथे। खरिया ले दे, जान कराई। चल बता, ते काय करत हस? मैं हा? हाँ? का बोलथे? ठेठरी बोलथे, खुरमी बोलथे? कटवा बोलथे। मीठा वाला कटवा बोलथे का? संगवारी हो, देखो, मैं ये बनात हूँ काजू कतली। अच्छा, मिठाई लेके जरूरत नहीं है? हाँ। हैं? हाँ, ये चाटा भी आ गई। आरती बर निकले के चालू हो गई और हमर सासू माँ चीखत हेवय। देख सकथो संगवारी हो। दीदी, आशा दीदी देखे रहा, इसने चीख चीख के लावा सबो चीज ला। का है? मैं नहीं खाऊं। एक ना गा। जूठा तो नहीं करूं। चीख चीख के लावा सबो ला, फल्ली ल चीख डरिस, गुड़ ला चीख डरिस, अब आज कटवा ल चीखत हे, सबो झन ला देवत हे। चीख चीख के बनात हे, चीख चीख के बनात हे। एक नंबर हे, नहीं जाने नरम हे कथे। वो जुड़ाए लाही वो अभी कहे गरम गरम में वइसने रहिथे नरम। त कतना होइस तुहर मन के काम? हैं? कतना होइस हो? तो संगवारी हो। आधा हो गया। अब के बजे बताओ? 2 बज जाथे। के बजे थे? 2 नहीं, 2:30 बजे। नहीं, 2 नहीं बजे, 2 नहीं बजे। 2 बजने वाला है। रंधैया मन रांधत हे। सुतैया मन सोवैया मन सोवत हे। दाई, तोला नींद नहीं लागत हो? काय नींद लागेगा बेटी, घर बर रोटी रांधत हन त नींद लागथे। एक नींद मार के उठ ले, अब एक नंबर डायलॉग मारा था। मैदा अउ का चीज बर? मैदा नहीं, चावल के बहू मन हा, हैं? नाम होही का? नाम होही। तो ओकर दाई घर के नाम होही, ओ भाई भौजी का ही बना देता। हैं? हैं? भौजी भी सुत गे जाग लगे। सुत गे दादा, मुड़ी पिराही गे ते। बना लेथन ना, हमू मन जाके सुतबो। इही सूखा सूखा वाला बनाओ, गिल्ला वाला टेंशन मत पालो। हैं? सूखा वाला बनाओ। ये पूड़ी बस ला बनाबो त हमू मन सुतबो, भजिया अउ पूड़ी बड़ा ला माँ अउ दीदी बनाही। त ठीक है, फिर मैं भी सोत हूँ। अउ कुछ कहीं बर लगी त उठा देबे, ठीक है? ठीक। त संगवारी हो, दूसरा दिन हो गे अउ बिहनिया बेरा के राम राम, जय जोहार हे। रात कन अब्बड़ रात हो गे रिहिस, मोबाइल वाला सुत गे रिहिस, तेकर सेती हमन वीडियो कंप्लीट नहीं करे हन। अब यहाँ दे बन गे हे। कच्चा रोटी मन अभी बना संगवारी हो, अउ सूखा रोटी मन शाम कन बनिस हे, रात कन। खीर बचे लास्ट, भात साग सबो बन गे हेवय। है ना? अते खा भी डरे हस का? अभी सूत के उठा तो मैं यहाँ। संगवारी हो, सगा आना स्टार्ट हो गई। ते नहा डरे छो? वो काम करके आ गई। जाना तो मैं हाँ, सुबह गे रही तेला। कहाँ सुबह गए हम? 7 बजे गए। हाँ, तो सुबह नहीं, 7 बजे का रात है। हाँ, नहा का। अउ ये देख, नहा डरे हे, लल्लन नहवा बर भुला गे रहिस संगवारी हो। 7 बजे को। लल्लन नहवा बर भुला गे रहिस का? हाँ, वो बहे खात रहिस हे। त संगवारी हो, अब ना, अभी हमन निकलबो 11-12 बजे सबो झन। दू ठन गाड़ी में, एक ठन गाड़ी में नहीं पूरत रहिस, त एक ठन गाड़ी अउ लगा हन। अउ ये वाला ब्लॉग ला करथन यहीं खत्म। अब एक ठन नया ब्लॉग चालू करबो वहाँ से, जब यहाँ से निकलबो तब, है नी? एला यहीं खत्म कर देथन। अउ कहाँ जात हन हमन, कौन गाँव जात हन, तेला आप मन अगले वाला वीडियो में देखू। अउ पूरा कार्यक्रम ला गोद भराई के, उहीच वीडियो में देखहू आप मन ह, है नहीं? तो चलो आज के ब्लॉग ला करथन खतम, मिलथन काली वाला नेक्स्ट ब्लॉग में। जब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़। ये तो फेर का होगे?